जय श्री कृष्णा, राधे राधे। एक सेठ सेठाणी हा और सेठाणी रे पीपळा बावजी रो नियम हो, रोज पीपळा बावजी पूजा करती और नतनेम करती। छह कमरा हा, छह कमरा में सातवों कमरो हो, सातवां कमरा में पीपळ रो पेड़ हो, तुलसी रो क्यारो हो, वावड़ी भरी तकी है और खांडो ऊबो करी मेल्यो है। वा यूं करीन रोज वा पीपळा बावजी री पूजा करे है। एक दन व्यो, सेठाणी के, सेठ जी, आपणे भी हेज वहू लावो हो। यदि वा एक दन टाळे, दो दन टाळे, हेठ जी के, वेंडा बळो कई, वने बेटे कई वहू आवे कई? के नी हेठ जी, आपणे भी वहू लावो हो। के वहू कतर लावां, बेटो तो है ही नी, वहू कतर लावां आपां, थां रोज हठ करो हो। जदी के नी हेठ जी, कई भी करो, पण आपणे भी वहू लावणी पड़े है। जदी वा हेठ जी गया है के रोज मातो खा है, जाणो ज पड़े है। हेठ जी गया है, दूर गांव में गया है एक। जदी सब सोरिया सरकलिया रा घर करी री है, घर करी री है। जदी एक के, देखो भाई, मूं तो कंडा घर तोड़ूं नी, मारा घर कोई तोड़ो ही मती। जदी हेठ जी के, या छोरी थोड़ी होशियार लागी री है, तो अंडे घरे मूं जाऊं, अंडो संबंध करी आऊं। जदी झट है हेठ जी वंडे पाछे पाछे गया है, वंडे घरे न वंडो संबंध करवा वाते बात कीधी है कि भाई देखो, मारे बेटो तो विदेश में गयो है और खांडो फेरा फरवा वाते आवेगा, न मारे बेटा रो संबंध करीन जाऊं हूँ। वा संबंध पाको वेई गयो न हेठ जी घरे आया है। आया है जदी झट हेठाणी पूछे के हेठ जी, हेठ जी, संबंध करी आया? जदी के हाँ, करी आया। के कई कियो है? जदी केई आयो हूँ भाई, बेटो तो विदेश में कमावा धमावा वाते गयो है और खांडो फेरा फरवा वाते आवेगा, यूं करीन बात करी आयो हूँ। वा झट वा अटी हेठाणी शादी ब्याव री तैयारी करी है, धूमधाम है, बरात लेन गया है, बरात लेन गया है, खांडो फेरा फरवा वाते गयो है, खांडो फेरो फराइन वहू ले आया है घरे, वहू ले आया है। जदी झट है सेठ जी कियो है, देखो हेठाणी, वहू तो ले आया हाँ, पण घर रो वादी कदी बजवा दो मती। के नी बजवा दो हेठ जी। वा यूं करीन छह कमरा री साबी तो वहू ने दे दीधी है, न वा वहू भी राजी राजी रे है, न खाणो पाणी बणावे है, न सेठ सेठाणी जीमे है, न और आराम रे है। वा यूं करता करता नरा दन वे गया है, न एक दन व्या घर रो वादी बजी गयो है, बजी गयो है। जदी झट वहू तो है ज पड़ोसी रे घरे गई है, जदी पड़ोसन लेन बोली है कि ले आवो वन्ना धणी री वहू। के हो पड़ोसन माँ, पड़ोसन माँ, यूं किस्तर बोलिया थां के वन्ना धणी री वहू, मारो धणी तो विदेश में कमावा गयो है। के वेंडा बळो कदी, हेठाणी रा बेटा बेटी कई तो है ही नी, कटू कमावा गयो है, थाने खांडो फेरा फरवा वाते आयो वो ही है। के नी थां झूठ बोलो, के नी थाने सातवां कमरा री साबी दीदी है कि नी दीदी? के नी दीदी है। के थां मांगजो। वा झट वा तो घरे आई है, वादी लेन, वादी मेलीन, बळिया करकलिया रोटा करी कराइन है, हुई गी है आड़ मार होड़ गेसीन। वा झट है हेठाणी दोई भोजन जीमवा वाते आया है, न वहू ने हलावे हले नी, बोलावे बोले नी, भाई आज कई बात हुई है, कई विपता पड़ी है। जे बोले नी के भाई कईक तो बता, कईक तो के माने, के मने सातवां कमरा री साबी दो। ओहो, सातवां कमरा री साबी वाते थां है जे नी बोली राव। जदी हेठ जी लेन कियो है हेठाणी ने के हेठाणी, आज वहू पराया घर गी है। जदी के हाँ हेठ जी, आज घर रो वादी बजी गयो है। वा झट है ज वा देखी है, हेठ हेठाणी तो भोजन जीमन परा गया है, परा गया है। जदी वणी छह कमरा खोलिया है, सातवों खोलियो है, देखे कई पीपळ रो पेड़ है, तुलसी रो क्यारो है, वावड़ी भरी लगी है, दीपक जोत जली री है और वो खांडो फेरा फरवा आयो जो ऊबो सको है। ओहो, पड़ोसन री बात तो हाची है। जदी झट वा तो यूं फाजी फरी है, फाजी फरवा लागी है, झट वंडो पल्लो पकड़ियो है कि भाई तू रोज भोजन वणाई न अटे लेन आवजे, आपा चौपड़ पासा खेला। वा झट वा तो राजी वेगी है, वा सेठ सेठाणी भोजन जीमन परा जान वा भोजन लेन जा है, रोज है चौपड़ पासा खेले न दोई जणा भोजन करे है। वा यूं करता करता वहू रो पग तो भारी पड़वा लागी गयो है। वहू रो पग भारी पड़वा लागी गयो है। जदी वहू तो कहे, देखो हाउजी, मारे सब आड़ी केवावो, मारे आगन नी रखावो, मारे आणा गुणा करावो। तो हो भाई, कंडा आणा गुणा करावा, जाणी जो जाणी, नी जाणी जो जाणी, अबे कई करां। जदी हेठ जी के, मैं कियो राण थने वने बेटे वहू नी रे, तबे यो अस्यो काम वियो, अबे कई करां, कई मुंडो बतावा। वा हेठ जी तो धीरे धीरे हुकावा लागी गया है। वा यूं करता करता नरा दन वे गया न वहू तो रोज उठ परभात यूं ही कहे है कि मारे आगन नी रखाओ, मारे आणा गुणा कराओ, मारे पियर केवावो, वा यूं करे है। वा हेठाणी के जो वे जो वे, पर एक दाण का तो खरी। वा सब रे केवायो है आणा गुणा न वा यूं करीन है ढोल नगारा वाजवा लागी गया है, सब मेहमान आई गया है, आई गया है। जदी झट हो गांव रा मनक जा जो जा, नी जा जो जा, के आपी साला अणी हेठाणी रे कदी बेटो थे नी, कुण अंडो पल्लो उजळो करवा वाते आवे है। जदी झट वा पूरा गाम रा मनख भेळा व्या है, ढोल नंगारा वाजवा लाग्या है। हेठाणी रे तो नत नेम हो पीपळा बावजी रो, झट पीपळा बावजी दीपक पूजा करीन ऊभी रह है कि हे पीपळा बावजी, मैं थारे सत मन ऊं थारी पूजा करी, आज मारी लाज वंचाजे। वा झट बड़ बड़ पीपळो फाट्यो है अन 25 साल रो कंवर निकळीन बहू रो पल्लो पकड़्यो है। ओहो, पूरा गांव रा मनख आंगळी ऊंची कीधी है कि ओहो, ए हेठाणी, अस्यो बेटो व्यो जतरे कने पतो नी पड़वा दीधो है। पण हेठाणी जदी पूरा गांव रा मनख कियो है, जदी हेठाणी रे सब आंगळी ऊंची करवा लागी गया है कि ओहो, ए हेठाणी, थाने टूट्या अस्या पीपळा बावजी सबने टूटजो, ने केता हुंकारो भरता ने हे पीपळा बावजी।